त जय जोहार संगवारी हो। त संगवारी, आप मन ल पता हे का, छत्तीसगढ़ी सॉन्ग, मोहनी सॉन्ग, ये सॉन्ग ह छत्तीसगढ़ में तहलका मचा के पूरा रिकॉर्ड बना दे हे भाई। ये सॉन्ग ह सबले ज्यादा व्यूज ला के छत्तीसगढ़ के गाना मन ल सबले रिकॉर्ड तोड़ दे। ये सॉन्ग में करीब करीब 1 लाख 33 मिलियन व्यूज क्रॉस कर चुके हे भाई। मोहनी सॉन्ग, मोहनी सॉन्ग एक लव स्टोरी सॉन्ग हे, जे छत्तीसगढ़ में पूरा रिकॉर्ड बना के रख दे हे। हाँ भाई, रिकॉर्ड। मोहनी सॉन्ग जे छत्तीसगढ़ में पूरा सबसे ज्यादा व्यूज बटोर के रिकॉर्ड बना दे हे। ये सॉन्ग ह 133 मिलियन प्लस व्यूज बटोर के सब सॉन्ग के रिकॉर्ड ल तोड़। बताते हुए बहुत खुशी होथे कि ये सॉन्ग ह छत्तीसगढ़ में नहीं बल्कि विदेश में भी ये सॉन्ग ह फुल वायरल चलत हे। छत्तीसगढ़ में एकर तो रील बनतेच हवय और अब तो विदेश में भी बनत हे भाई। तो चला देखथन विदेश के रील। त संगवारी, आप मन ये सॉन्ग ला अभी तक नहीं सुने हे त जावा यूट्यूब में सर्च मारा मोहनी सॉन्ग, अउ ये सॉन्ग ह डले हवय यूट्यूब चैनल जी म्यूजिक छत्तीसगढ़। जावा सुना और कमेंट सेक्शन में जरूर बता दा कि ये सॉन्ग ह कैसे लागिस तेला। त संगवारी, ऐसे नए नए इन्फॉर्मेशन वीडियो देखे मोर चैनल सब्सक्राइब करा, और संगवारी अभी तक मोर चैनल सब्सक्राइब नहीं करे हा, नीचे जाके मोर चैनल सब्सक्राइब कर दे।